अस्सलाम वालेकुम नाज़रीन राजधानी टाइम प्रोग्राम सां गॾु मां आहियां गौर गांगरो। नाज़रीन, क़ौमी असम्बली जो इजलास अॼु बि कोरम पूरो न थी सघियो, जॾहिं त काल्ह वारे इजलास में बि कोरम पूरो न थी सघियो ऐं वफ़ाक़ी हुकूमत तयारी करे पई त मिनी बजट पेश कई वञे, जंहिं ते अपोज़िशन तमामु घणो एहतजाज कयो आहे ऐं तनक़ीद कई आहे त माज़ी में इमरान ख़ान साहिबु तनक़ीद कंदो हो त हर 3 महीने मिनी बजट अची वञे थी ऐं हुकूमतूं जेको आहे बजट मैनेज नथियूं करे सघनि ऐं नाहल हुकुमरानी कंदा आहिनि। पर मिनी बजट जूं तयारियूं आहिनि ऐं हिकु भेरो ॿीहर कोशिशि कई वेंदी त मिनी बजट पास कई वञे। ऐं जॾहिं त अपोज़िशन जो नाज़रीन सूरत हाल इहा आहे त आसिफ़ अली ज़रदारी साहिब जो जेको बयानु साम्हूं आयो आहे त नाहल हुकूमत जो वञणु अणटर आहे ऐं सिंध खे ई इन सॼे मसइलनि जो हल आहे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी माज़ी में बि ईअं कंदी रही आहे। जॾहिं त इस्लामाबाद में बि अची जदोजहद करण जो ऐलान कयो आहे आसिफ़ अली ज़रदारी साहिबु, जॾहिं त इन ते जेको रद्दअमल ॾिनो आहे वफ़ाक़ी हुकूमत पारां, वफ़ाक़ी हुकूमत जे तर्जुमान जो चवणु आहे त जॾहिं कोर्टुनि में पेशी हूंदी आहे त व्हील चेयर्स ते अपोज़िशन जा लीडर चढ़ी ईंदा आहिनि ऐं जॾहिं ज़मानतूं थी वेंदियूं आहिनि त उनखां पोइ हू जदोजहद जूं ॻाल्हियूं कंदा आहिनि ऐं इन क़िस्म जा बयान साम्हूं ईंदा आहिनि। इहा सूरत हाल आहे। इन्हनि मौज़ूअनि ते अॼु असां गुफ़्तगू कंदासूं। नाज़रीन, हिन वक़्तु असांखे वीडियो लिंक ते जॉइन कयो आहे शमीम आरा पंवर साहिबा, जेका क़ौमी असम्बली में पाकिस्तान पीपल्स पार्टी जी MNA आहे। अस्सलाम वालेकुम शमीम साहिबा। वालेकुम सलाम अदा। शमीम साहिबा, इहो ॿुधायो त मिनी बजट हुकूमत आणण जूं तयारियूं पयूं करे, तव्हां छा था सम्झो त हिकु तरफ़ इमरान ख़ान साहिबु चवंदो रहियो त बार बार हुकूमतूं बजट आणींदियूं आहिनि, इन करे जेको बजट जो स्ट्रक्चर आहे उहा तब्दील थी वेंदो आहे ऐं बजट में जेको ऐलान कयो वेंदो आहे उन बाद हुकूमत डिट्रैक थी वेंदी आहे। हिकु भेरो ॿीहर मौजूदा हुकूमत मिनी बजट आणण जूं तयारियूं करे पई, तव्हां छा चवंदव? मां त इहो ई चवंदसि त मौजूदा वज़ीर आज़म जो नालो यू टर्न आहे ऐं सिलेक्टेड वज़ीर आज़म जॾहिं खां आयो आहे तव्हां ॾिठो जेके बि हिन 126 ॾींहंनि जे धरने ते वेही जेके अवाम सां वाइदा कया हुआ उन्हनि सभिनीनि वाइदे ख़िलाफ़ी कई आहे उनजी ऐं अवाम खे उन जे मद में महांगाई ॾिनी आहे। तव्हां ॾिठो त मुसलसल अवाम खे महांगाई ॾिनी ऐं उन इहो बि तव्हांखे यादि हूंदो अवाम खे, बल्कि इहो यादि हूंदो त हिन इहो चयो हो त आउं IMF वटि कॾहिं बि न वेंदसि, IMF वटि वञण खां बहितर आहे की मां ख़ुदकशी करे छॾंदसि। तंहिंजे बावजूदि न ख़ुदकशी बि न कई ऐं तव्हां ॾिठो त IMF वटि बि वियो ऐं हुनजे कहिड़े असां यू टर्न जी ॻाल्हि कयूं, उन हर यू टर्न वरितो आहे जेको अवाम सां उन धोखेबाज़ी कई आहे, अवाम सां कूड़ ॻाल्हायो आहे। हुअण त ईअं खपे कि इलेक्शन कमीशन खे खपे त आर्टिकल 63, 62 जे तहत हिनखे त डिस्क्वालीफाई करणु खपे। हिकिड़ो प्राइम मिनिस्टर मुल्क जो वज़ीर आज़म जेके अवाम खे वेही ख़िताब में चवे थो त मूंखे जेको आहे न मां IMF वटि कोन वेंदसि, मां महांगाई खे ख़ात्मो कंदसि, मां बिजली जो बिल सस्तो कंदसि। मूंखे इहो बि यादि आहे कि हिन बिजली जो बिल बि साड़ियो कंटेनर ते, जेको आइन जे कानून जे ख़िलाफ़ वर्ज़ी न कई। अॼु उहो वज़ीर आज़म बिजली जी क़ीमत ॾींहों ॾींहुं वधाईंदो वञे, यूनिट जी रोज़ाना अवाम खे नई महंगाई जी सूरत में ख़ुशख़बरी पियो ॿुधाए, चए पियो घबराना नहीं, महंगाई खे चए थो घबराना नहीं, ये है नया पाकिस्तान। तव्हां ॾिठो त हिन नए पाकिस्तान में हिन अवाम खे छा ॾिनो आहे? अवाम खे बेरोज़गारी ॾिनी आहे। हीअं अल्हम्दुलिल्लाह मां तमामु घणी शुक्रगुज़ार आहियां जिन मुलाज़िमनि खे 16,000 मुलाज़िमनि खे बहाल कयो ऐं असांखे यकीन हो कि कोर्टूं अवाम खे रिलीफ ॾींदियूं ऐं हुननि मुलाज़िमनि जेके वेचारा 16,000 मुलाज़िमा जेके तक़रीबन रिटायरमेंट जे क़रीब हुआ उन्हनि खे हुननि बरतरफ़ कयो मौजूदा हुकूमत, पर कोर्टनि जो शुक्रियो अदा थी कयां ऐं थोराई थी आहियां त हुन मुलाज़िमनि खे मुस्तक़बिल, उनजे बचनि जो मुस्तक़बिल खे बचाईंदे उन्हनि खे बहाल कयो आहे, छो जे कोर्टनि इहो अहसासु कयो। ऐं इहो ई चवंदसि कोर्टनि खे त तव्हां जेके बि हुकूमत जेके अवाम जे उसूल जे ख़िलाफ़ अवाम खे तकलीफ़ ॾे जेके फ़ैसिला अगरि हुकूमत करे थी त उहो अदालतनि खे खपे त सो मोटो एक्शन वठी अवाम खे रिलीफ ॾे, छो पाकिस्तान जी अवाम ॾाढी तकलीफ़ में आहे हिन वक़्तु। महांगाई तव्हां ॾिठो त इंडिया जे बनस्बत इंडिया जी जेका महांगाई आहे 43% आहे, असां वटि 17% खां मथे अबाव कंदो पियो वञे। आए ॾींहुं रोज़ाना कंहिं न कंहिं मद में गैस जे मद में बिजली जी क़ीमत में इज़ाफ़ो,
किथे रोज़गार जी ॻाल्हि नथी थिए, किथे महांगाई के जो ख़ात्मा जी ॻाल्हि। इहे ई नया पाकिस्तान। असांखे अहिड़ो नया पाकिस्तान न खपे। असांखे उहो पाकिस्तान खपे जेको क़ाइदे आज़म मोहम्मद अली जुना, जेको शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो, जंहिं हिन मुल्क खे आइन बि ॾिनो, एटमी क़ुवत बि ॾिनी, जंहिं हिन जेको मोहतरमा बेनज़ीर भुट्टो जंहिं हिन मुल्क जे लाइ तरक़ी जी ॻाल्हि कई, आइन जी बालादस्ती जी ॻाल्हि कई आहे। असांजो जुनाब आसिफ़ अली ज़रदारी जी 18 तरमीम आंदे सूबनि खे बाइख़्तियार कयो, असेंबली खे बाइख़्तियार कयो। असां उहो ई पाकिस्तान चाहियूं था। शमीम साहिबा, इहो ॿुधायो त मौजूदा हुकूमत लाइ कोरम पूरो करण बि मसइलो आहे, बाक़ी हुकूमती कारोबार जेको आहे उहो पंहिंजे जॻह ते उहो बि कोन पियो थिए, त काल्ह बि कोरम असेंबली जो टुटी वियो, अॼु बि कोरम पूरो न करे सघी हुकूमत। तव्हां छा था सम्झो हिकु अहिड़ी हुकूमत जेका कोरम बि पूरो न करे सघे, जेका हिकु बुनियादी ज़िम्मेदारी हूंदी आहे, त बाक़ी अवाम जी हालत ज़ार कीअं बहितर थींदी? तव्हां सोचो कि कोरम खे पूरो करणु हुकूमत जी ज़िम्मेदारी आहे। जॾहिं त हुकूमत जा मेंबर सीरियस न आहिनि, हुकूमत सीरियस ई न आहे, इजलास घुरायो वञे थो ऐं करोड़ रुपया अरबे रुपया ख़र्च थियनि था हिकिड़े इजलास ते, त हुकूमत जी ज़िम्मेदारी आहे कि कम अज़ कम उनजे मेंबरनि खे बाउंड कयो वञे ऐं कोरम खे पूरो कयो वञे। अपोज़िशन हमेशह अपोज़िशन जा तक़रीबन मेंबर तक़रीबन मौजूदु हूंदा आहिनि ऐं उहे ई कोरम पॉइंट आउट कंदा आहिनि। ऐं जीअं त मिनी बजट जे हवाले सां उहो IMF जी शराइतनि खे IMF खे ख़ुशि करण जे लाइ मिनी बजट आंदो पियो वञे ऐं हुनखे इन ॻाल्हि जो अहसासु कोन्हे त हुनजी शराइत जेके तव्हांखे ख़बर आहे छा आहिनि। पेट्रोल जी क़ीमत में इज़ाफ़ो आहे, डॉलर जी क़ीमत में इज़ाफ़ो आहे। IMF जी ख़ुशि करण ते उनजी शराइतनि खे पूरो करण जे लाइ असांजे काफ़ी इदारा आहिनि जिन खे हिन गिरवी बि कयो वियो आहे ऐं पाकिस्तान खे तमामु घणो कर्ज़ी बि बनायो वियो आहे। हीअ हुकूमत जे वस जी ॻाल्हि कोन्हे, सिलेक्टेड वज़ीर आज़म जी वस जी ॻाल्हि कोन्हे। हिन खे खपे त फौरी तौर ते मुस्तफ़ी हुजे, इस्तीफ़ा ॾे असेंबली तां, छो जे हिन जा वज़रा पाण तव्हां ॾिसो रोज़ाना अवाम वटि त कोन वेंदा आहिनि, पंहिंजे हल्कनि वटि त बिल्कुलु कोन वेंदा आहिनि। हीअ रुगो मीडिया ते ऐं हुन प्रेस ते वेही रुगो इहो ई चवंदा आहिनि त का महांगाई कोन्हे। महांगाई जो किथे आहे? महांगाई आई कोन्हे। हाणे तव्हां सोचो जेके मिनिस्टर जेका हुकूमत महांगाई करे रही आहे, जंहिंमें शौकत तरीन बि जेको हिन जो हो उन पाण हिन ॻाल्हि खे क़बूल कयो आहे। हिन जा वज़रा पाण चवनि था वाक़ई मुल्क में तमामु दीवालो थी वियो आहे महांगाई जे करे। ऐं पोइ इहा हुकूमत तव्हां कीअं था अचो त असेंबली में ई नॉन सीरियस आहिनि, असेंबली में ई नथा अचनि मेंबर। मिनी बजट जी असां सख़्तु मज़म्मत कंदासीं, असां एहतजाज कंदासीं, छो जे अवाम खे तकलीफ़ दे आहे। अवाम जे लाइ एटमी बम जी सूरत में आंदो वेंदो ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी हुनजो तहफ़ुज़ करे थी। असांजे चेयरमैन बिलाल भुट्टो तव्हां ॾिठो कि पूरे पाकिस्तान में एहतजाजी मुज़ाहिरा थिया जेका 10 डिसंबर ते बि असां कया, 17 डिसंबर ते बि थियो ऐं अवाम हुनजो तमामु घणो मोह ॾिनो। अवाम तमामु तकलीफ़ में, तव्हां ॾिठा केॾा वॾा धरना थिया, केॾा वॾा एहतजाज थिया ऐं यकीनन असां अवाम सां गॾु आहियूं, अवाम जी तकलीफ़ खे महसूसु था कयूं। पाकिस्तान जी तरक़ी असीं चाहियूं था, पाकिस्तान जे अवाम जे रोज़गार चाहियूं था, उन्हनि जे मुस्तक़बिल चाहियूं था, असां महांगाई खे ख़तमु करणु चाहियूं था। अच्छा, तव्हां ज़िक्र कयो त इमरान ख़ान साहब खे इन सॼे हालात में इस्तीफ़ा ॾियणु खपे। ज़ाहिर आहे इमरान ख़ान पाण ते इस्तीफ़ा न ॾींदो, इहो अपोज़िशन जो हाणे फ़र्ज़ु आहे। इन्हनि सॼी कारोबार जेको आहे हुकूमत जो, तव्हां चओ था त हू नाकाम आहिनि, त पोइ अदम एतमाद छो न आंदो वञे पियो? इस्तीफ़ाउनि वारे मामले ते त इनकार कयो PDM सां पीपल्स पार्टी, पर अदम एतमाद वारी ॻाल्हि पीपल्स पार्टी इनिशिएट कई, पर हिन वक़्त ताईं अहिड़ो को मामिलो नज़र कोन पियो अचे। बिल्कुलु असांजी कोशिशि रहंदी, असांजे क़ाइदीन हिन लाइ बि गौर कनि पिया। ऐं तव्हां ॾिठो असांजे को चेयरमैन जुनाब आसिफ़ ज़रदारी हाणे कल्ह ई हुन ऐलान कयो आहे त असां खेमा लॻाईंदासीं। बिल्कुलु असां खेमा लॻाईंदासीं, छो जो असां अवाम जी दर्द खे तकलीफ़ खे घणो महसूसु कयूं था ऐं असां हाणे सबर सां कोन रहंदासीं। उहा बिल्कुलु अवाम असां सां गॾु आहे ऐं बिल्कुलु असां इहो खेमो बि लॻाईंदासीं। खेमा लॻाए अवाम जे लाइ रोडनि ते बि निकितासीं ऐं निकिता आहियूं। ऐं जीअं त तव्हां अगरि असेंबली जी ॻाल्हि कई, PDM जी ॻाल्हि कई आहे, त PDM जे जेका अहम करंट इशू जेके अचनि था असेंबली में, उन में PDM सां गॾु असां हमेशह सहकार कयो आहे। तव्हां ॾिठो हूंदो त हाणे जेको हो उन ते बि असां हुननि सां गॾु रहियासीं। ऑर्डिनेंस जेको आंदो पिए इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन जे हवाले सां, जेका हिन धांधली जे लाइ पंहिंजे वज़रा खे NRO ॾियण जे लाइ हिननि हिकिड़ी प्री प्लानिंग ठाही आहे। तव्हां ॾिठो हिनजी नाकामी, हिकिड़ो ज़मनी इलेक्शन में तव्हां ॾिठो त जेके बि ज़मनी इलेक्शन थिया उन में टोटल हिननि खे नाकामी थी। थर पार्कर खां वठी उमरकोट खां वठी सांगड़ खां वठी कराची,
इन्हनि खे नाकामी नसीब थिए। हाणे तव्हां ॾिठो बल्दियाती इलेक्शन KPP में तव्हां ॾिठो कहिड़ी हालत थी। मौजूदा हुकूमत जेका इक़्तिदार में हुजे, जंहिंजा वॾा दावा हुजनि, तव्हां ॾिठो PTI मुकमल तौर ते नाकाम वई ऐं हारजी वई। उन्हनि वज़ीर आज़म क़बूल कयो। हाणे चवनि था असांजा जेके असां कैंडिडेट हुआ उहो कमज़ोर हुआ, ही हुआ। इहो त हाणे तव्हां पंहिंजी नाकामी खे तस्लीम कयो। तव्हां नखे अवाम रद्द करे चुकी आहे। अवामी तव्हांखे वोटनि जे ज़रिए बल्दियाती इलेक्शन में हिकिड़ो सूबो तव्हांखे साबित करे चुको आहे त अवाम तव्हांखे क़बूल नथी करे। त मां वरी बि इहो ई मुतालबो कंदसि KPP जी बल्दियाती इलेक्शन खे ॾिसी तव्हां इस्तीफ़ा ॾियो। ठीकु आहे शमीम आरा पंवर साहिबा, वॾी महिरबानी, तव्हां असांखे टाइम ॾिनो। नाज़रीन हिते वठूं था मुख़्तसिर ब्रेक बाद हाज़िर। नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक़्तु असांखे स्टूडियो में जॉइन कयो आहे नुसरत वाहिद साहिबा, जेका क़ौमी असम्बली में पाकिस्तान तहरीक इंसाफ़ जी मेंबर आहे ऐं PTI जी एक अहम अगवान है। अस्सलाम वालेकुम नुसरत साहिबा। नुसरत साहिबा, ये बताएं कि मिनी बजट की तैयारी हो रही है, तो माजी में भी PTI तनकीद करती आ रही है कि माजी की गवर्नमेंटें जो उन्होंने जो बजट बनाते हैं वो मैनेज नहीं कर पाती हैं, हर तीसरे महीने मिनी बजट आ जाता है। तो एक मरतबा फिर PTI गवर्नमेंट मिनी बजट लाने की तैयारी कर रही, तो क्या समझती हैं कि ये खुद मैनेजमेंट की नाकामी नहीं है कि आप फिर बार बार मिनी बजट लाएं? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया अपने प्रोग्राम में इनवाइट करने का। देखें, यहाँ पे मैनेजमेंट की बात इस तरह उसकी नाकामी की नहीं बनती कि हमें IMF के पास जाना पड़ रहा है, और जब आप IMF के पास जाते हैं तो उनकी बहुत कड़ी शराइत होती हैं, क्योंकि ज़ाहिर है उनको अपना पैसा वापस भी चाहिए, जो वो कर्ज देते हैं वो उनको वापस भी चाहिए। तो वो सिर्फ इस सूरत में हो सकता है जब मज़ीद टैक्सेस लगें, इनडायरेक्ट और डायरेक्ट टैक्सेस आपको पता है आवाम के ऊपर बहुत ज़्यादा बोझ पड़ा हुआ होता है नॉर्मली। तो अब चीज़ें जो हैं आलमी मंडी से रिलेटेड होती हैं सारी, कि अगर वहाँ पे तेल की कीमत ज़्यादा है तो नेचुरली यहाँ पे बढ़ेगी, वहाँ पे सोने की कीमत ज़्यादा है तो यहाँ पे बढ़ेगी। उससे ही फिर आस्ता आस्ता, क्योंकि स्टेट बैंक में जो रिज़र्व होता है वो सोना की सूरत में होता है, और उसकी कीमत जब बढ़ती है तो फिर हालात बेहतर होते हैं इधर, कि हमारे मुल्क के सोने की कीमत बढ़ रही होती है। लेकिन अदरवाइज़ जब इंटरनेशनल मंडी में चीज़ें ज़्यादा महंगी होंगी, ज़्यादा मुश्किल होगा, तो फिर वो हमारे मुल्क में महंगाई होगी लाजमी। ये मैनेजमेंट की नाकामी इसलिए नहीं हम कह सकते कि इस वक्त रिज़र्व में जितने पैसे हैं हमारे पास उससे पहले कभी नहीं थे, फिर जितना कर्ज़ा हम लोगों ने वापस चुकाया है वो भी इससे पहले कभी नहीं हुआ। आप यकीन करें कि ये हुकूमत अपेरेंटली तो ज़ाहिर है महंगाई है, अपेरेंटली नहीं बल्कि महंगाई तो है, और उसकी वजह से लोग बहुत परेशान हैं। जब महंगाई लोगों को परेशान कर रही है तो फिर वो ये नहीं देखेंगे कि आप OIC की कॉन्फ्रेंस बुला रहे हैं या लोगों को दूसरे ममालिक आपकी हिमायत कर रहे हैं, कोई इस तरह की चीज़ है। उनको सिर्फ ये होगा कि टमाटर महंगा है, दालें महंगी हैं, चावल महंगा है, आटा महंगा है। वो सिर्फ इसमें उनको एक्चुअली ये जो माफिया सिस्टम हमारे यहाँ है उसने टिका दिया है इस बात के ऊपर कि वो कुछ और सोचते ही नहीं है, रोज़मर्रा की ज़िंदगी के बारे में सोचते हैं। और फिर अपोजिशन ने जिस तरह ख़राब किया, आपको पता है कि पहले दिन से जो स्पीच करने खान साहब खड़े हुए हैं तो नाअहल और सिलेक्टेड और सब इस तरह की चीज़ें उन्होंने कहनी शुरू की, तो वो एक माइंड लोगों का बना रहे थे इतने अरसे से कि लोग इनके ख़िलाफ़ होते जाएं। और फिर अब कोरोना की वजह से जो महंगाई हुई है उसने बहुत ज़्यादा गड़बड़ कर दी है। ये बात नहीं कि प्राइम मिनिस्टर साहब इससे अवेयर नहीं हैं या वो उसको कीमत कम नहीं करना चाहते, वो चाहते हैं कि सब कुछ ठीक हो, लेकिन उसके बावजूद अगर वही बात आती है कि आलमी मंडी में अगर चीज़ें महंगी हैं तो होंगी। और फिर दूसरा हमारे यहाँ जो बहुत बड़ा ड्रॉबैक है ना वो मेरे ख्याल में मिडल मैन का है। जब आप एक चीज़, जैसे मैं सोहराब कोट गई हुई, वहाँ से लेके आई मुर्गी, देसी मुर्गी, अंडे और इस तरह की थोड़ा सब्ज़ी वगैरह भी, आप यकीन करें 100 टाइम्स कीमत ज़्यादा लेते हैं ये लोग, कि वो चीज़ वहाँ और यहाँ से। गवर्नमेंट PTI की नहीं है, बाकी तीनों सूबों में तो वो कंट्रोल कर सकते हैं, मिडिल मैन का किरदार जो कि मनफी है उसको वो ख़त्म कर सकते हैं, लेकिन बाकी 3 सूबों में ये चीज़ नज़र नहीं आती। नहीं, लेकिन वो एक्चुअली जिस तरह हमारे बचपन में होता था कि फूड इंस्पेक्टर्स आके दुकानों में देखते थे कि लिस्टें लगी हुई हैं कि नहीं, और वो दुकानदार
ایکچولی وہ بیچ رہے ہیں اس قیمت پہ یا نہیں بیچ رہے. لیکن اب میرے خیال میں اس طرح نہیں ہوتا, کیونکہ ہر چیز کمشنر ڈپٹی کمشنر کے اوپر ڈالتی ہے. تو کمشنر ڈپٹی کمشنر تو اکیلے نہیں سارا کچھ دیکھ سکتے, یہ تو ہر جگہ پہ آپ کو پتہ ہے کہ اپوزیشن کے لوگ بہت زیادہ اس میں پھیلے ہوئے ہیں. اگر مافیا کا ان کو کہا ہے تو وہ ایسے ہی نہیں کہا ہوا کہ وہ خراب کرنا, حکومت کو ناکام کرنا, حکومت کے خلاف اس طرح کی چیزیں کرنا جو واقعی دکھتی رگ ہے عوام کی. ٹھیک کرنا بھی حکومت کا کام ہے, بالکل ڈیفینیٹلی ہے. لیکن ابھی آپ اگر دیکھیں کہ ان کی دونوں جماعتوں کی باتیں اگر سنیں تو آپ بے انتہا حیران رہ جائیں گے. ایک 50 سال پرانی ہے اور ایک آلموسٹ 30 سال پرانی جماعت ہے, بلکہ اس سے بھی زیادہ ہوگی. اب وہ جب اس طرح کی باتیں کرتے ہیں تو بہت ہی حیرت ہوتی ہے کہ ہم آئیں گے تو ہم یہ کر دیں گے, ہم آئیں گے تو ہم ملک کو سنبھال دیں گے. تو بھائی تمہیں تو 3 4 دفعہ چانس ملے ہیں. جیسے وہاں پہ پیپلز پارٹی جو ہے وہ کنٹینیوس 13-14 سال سے ہے, کبھی فیڈرل میں کبھی صوبے میں تو کوئی اور آیا ہی نہیں ہے. کراچی میں ہمارے ووٹ ضرور زیادہ پڑے اور ہم لوگ جیتے, لیکن اس کے باوجود وہاں پہ کوئی کام ایسا سچ کرنے نہیں دیا جاتا. جیسے پانی کا ہے, سب سے زیادہ مسئلہ کراچی کے لوگوں کو پانی اور آج کل گیس کا ہو گیا, کیونکہ گیس کے ریزرو کم ہو رہے ہیں. ڈیفینیٹلی سوئی گیس اس وقت کی ہے, اور میں چونکہ واقع سے ہوں تو آپ حیران ہوں گے کہ میں نے اپنے گھر میں کبھی لکڑی کا یا الیکٹرک چولہا نہیں دیکھا, گیس ہمیشہ سے تھی. تو اتنی دور دراز بلوچستان سے آ گئی لیکن بلوچستان کے لوگوں کو نہیں ملی. اور وہ والی گیس کتنی استعمال ہوگی, آہستہ آہستہ ریزرو کم ہوتے جائیں گے. اب اس کے ریزرو بہت کم ہو چکے ہیں گیس کے. سندھ میں جو نکلی ہے وہ پتہ نہیں کس طرح پرووائڈ کی جا رہی ہے, نہیں کی جا رہی, کیونکہ سندھ کے لوگوں کو بہت مسئلہ ہے, کراچی کے لوگوں کو بہت مسئلہ ہے. ابھی جیسے میرے اپنے گھر میں پچھلے 2 مہینے سے سلنڈر استعمال ہو رہا ہے. اچھا, دوبارہ بات مینجمنٹ پہ آتی ہے کہ ظاہر ہے جب وسائل کم ہو جاتے ہیں تو ان موجود وسائل کی ڈسٹریبیوشن اگر فیئر کی جائے, گورنمنٹ کا یہ ہوتا ہے کہ کبھی یہ ہے کہ سی این جی اسٹیشنز کو وہ الو کر دیتے ہیں, کبھی کہتے ہیں کہ ہم انڈسٹری کو دیں گے کیونکہ ہماری ایکسپورٹ بڑھیں گی, تو کبھی ان کی کم کر دیتے ہیں, کبھی سی این جی کی کم کر دیتے ہیں, کبھی ڈومیسٹک صارفین کی کم دیتے ہیں. تو کبھی وہ یہ پالیسی کوئی سمجھ نہیں آئی ہمیں. دیکھیں مینجمنٹ کی بات وہاں پہ آتی ہے کہ آپ کے پاس ہو اور آپ نہ کر رہے ہو. یہ سب سے بڑی غلطی تھی میرے خیال میں مشرف کی, جو اس نے سی این جی پہ گاڑیاں چلا دیں. وہ تمام سی این جی جو کہ ایکچولی کارخانوں کو جانی چاہیے تھی وہ گاڑیوں میں آ گئی, اور اس کی وجہ سے کیا ہوا کہ ایک گھر میں اگر 2 گاڑیاں تھیں یا 1 گاڑی تھی تو 4 گاڑیاں ہوں گی, کیونکہ 120 روپے کا اس زمانے میں آتا تھا, سلنڈر ڈلوایا اور سارا دن آپ کا گزر گیا. تو وہ ایزیسٹ وے تھا, لیکن اس سے تباہی اتنی بچی کہ ہمارے کارخانے بند ہو گئے, ہماری باقی چیزیں خراب ہو گئیں, کیونکہ وہ سی این جی گاڑیوں کے لیے نہیں تھی, یا تو گھریلو صارفین کے لیے یا کارخانوں کے لیے تھی. تو یہ چیزیں, یہ مطلب الزام ہمارے اوپر لگا دینا کہ جی ہماری مینجمنٹ اچھی نہیں ہے, ہماری وہ آپ یہ دیکھیں وہ کہیں سے کاٹ کے کہیں دیتے ہیں, پھر کہیں سے کاٹ کے کہیں دیتے ہیں, لیکن کارخانوں کو بند نہیں کیا جا سکتا. کارخانوں کو بند کر دیا تو اس کا مطلب ہے کہ آپ بالکل اپنے ملک کو ڈبو رہے ہیں. اب جب کہ گیس صارفین, گھریلو صارفین کا, اب جیسے میں آپ کو بتا رہی ہوں کہ ہمارے گھر سلنڈر آ رہا ہے, نارمل گیس جو پائپوں میں آتی ہے وہ نہیں آ رہی, تو اسی طرح لوگ بہت پریشان ہیں. بچے صبح ناشتے کے بغیر جا رہے ہیں, یہ کر رہے ہیں. میرا اپنا کوک میرے بیٹے کے آفس کھانا جاتا ہے 14-15 لوگوں کا, تو وہ صبح 5 بجے اٹھ کے پکانا شروع کرتا ہے, رات کو کاٹ کے رکھ دیتا ہے, صبح اس وقت تھوڑی گیس آ رہی ہوتی ہے, اس کے بعد وہ سلنڈر سارا دن یوز ہو رہا ہوتا ہے. تو زرداری صاحب نے کہا ہے کہ میں لاہور پہ خیمہ لگاؤں گا, اب انف از انف, اسلام آباد جاؤں گا, جدوجہد کروں گا. کے پی کے میں بلدیاتی انتخابات بھی پی ٹی آئی ہار گئی ہے. کہیں پی ٹی آئی کی عوام کی ڈیلیورنس میں کوئی مسئلہ ہے, یا جو اپوزیشن بار بار کہہ رہی تھی وہ ریفلیکشن اب آ رہا ہے, اور اپوزیشن ابھی جاگ بھی اٹھی ہے. 23 مارچ کو لانگ مارچ بھی آ رہا ہے. زرداری صاحب کا یہ کہنا ہے, اس لیے کیا ہے؟ لیکن زرداری صاحب کے اس پہ تو کہنا بہت ہی عجیب و غریب بات ہے کہ بھائی صاحب آپ آج سے نہیں, پتہ نہیں کب سے حکومت میں ہیں. پہلے آپ کی بیگم صاحبہ 2 دفعہ تھیں, اس سے پہلے بھٹو تھے, اور حکومت ہی کر رہے ہیں. اب اگر آپ نے کچھ سنبھالنا ہوتا ملک کو تو سنبھال لیتے. نوکریوں کی جہاں تک وہ بات کرتے ہیں کہ نوکریاں ہم نے دیں, تو نوکریاں تو ابھی بھی دے رہے ہیں. میرے ساتھ بھی یہ ہوتا ہے کہ کوئی آ کے بیٹھتا ہے ایڈوائزر سی ایم کا یا کوئی, تو وہ 4-5 لوگ آتے ہیں, وہ سائن کرتے ہیں, صبح آ جانا آفس. نوکریاں تو دے رہے ہیں وہ, اسی لیے تو ان کو ووٹ پڑ جاتا ہے. لیکن مسئلہ یہ ہے, کیا آپ نے ملک کی بہتری کے لیے کچھ کیا؟ کیا آپ نے اس طرح کے ریزرو بنائے؟ آپ کو پتہ ہے کہ 40 سال کے بعد ڈیمز بن رہے ہیں اور ان پہ کام ہو رہا ہے, کہ لوگوں نے کہا کہ ثاقب نے سارا پیسہ لے کے بھاگ گئے. ایک پیسہ نہیں, وہ سارا کا سارا بینکوں میں موجود تھا اور اب استعمال ہو رہا ہے وہ.
اسی طرح وہ جی رضائی صاحب نے کہا میں پنجاب میں کیمپ لگاؤں گا اور میں پتہ نہیں کہاں اسلام آباد آؤں گا، یہ کیا کروں گا، تو کر لیں، وہ یہ بھی اپنا شوق پورا کر لیں، کیونکہ ہم سب نے دیکھا ہے جو دھرنے اور دھرنیاں اور پتہ نہیں کیا کیا چیزیں ہوتی رہی ہیں جلسوں کے، بلکہ سب سے زیادہ بڑی ناکامی ان کی لاہور میں ہوئی جو ایک جلسے کی صورت میں ان کا تھا پی ڈی ایم کا. تو زرداری صاحب بہت عقل مند آدمی ہیں، میرے خیال میں پولیٹیشین بہت شاندار ہیں وہ، لیکن پازیٹیوٹی کی طرف آئے نا، وہ صرف زندگی کو نیگیٹیوٹی میں کیوں گزارنا چاہتے ہیں کہ وہ سب کچھ کیوں کریں جو آپ کے ملک کو نقصان پہنچا رہا ہو. وہ کہتے ہیں کہ میرا جینا مرنا یہی ہے. بالکل آپ کا جینا مرنا یہی ہے، لیکن پیسہ تو یہاں سے باہر لے گئے نا. ایان علی نے ایک سال میں 200 ٹرپ کیے تھے دبئی کے، تو مجھے بتائیے وہ کہاں جا رہا تھا پیسہ؟ وہ سارا مختلف بینکوں میں جمع ہے نا. اب اگر پتہ بھی ہے تو ثبوت اگر مل بھی جائیں تو ہم پیسہ واپس نہیں لا سکتے، کیونکہ وائٹ کالر کرائم وہ کرائم ہے جس میں مرڈر نہیں ہے کہ آپ نے مرڈر کیا آپ کو پکڑ لیں گے. اس میں ثبوت مل بھی جائیں تو ہم پیسہ واپس نہیں لا سکتے. اس کے باوجود وہ لے کے آ رہے ہیں. میں بل جاتی الیکشن جی اس پہ میں ایون اس میں بھی جو بائی الیکشن ہوئے تھے مختلف حلقوں میں، تو اس میں بھی دیکھا یہ گیا کہ پی ٹی آئی نہیں جیت پا رہی. تو کمی کہاں پہ ہے؟ مطلب گورنمنٹ کی یا پی ٹی آئی کی پالیسیز پہ کوئی کمی تو ہے جو عوام ظاہر ہے ابھی نالا ہوتی جا رہی ہے. اس میں ظاہر الیکشن میں مطلب پتہ چلتا ہے کہ ٹرینڈ کیا ہے. یہ میں آپ کو بتاؤں، کے پی میں جو مولانا صاحب جیت گئے ہیں، آپ کو پتہ ہے نون لیگ کتنی زیادہ ان کی فیور میں ہے مولانا کی، اور نون لیگ کو فنڈ کہاں سے آتے ہیں؟ پڑوسی ملک سے. تو سارا فنڈ لگایا گیا ادھر، ہمارے جو لوگ تھے ان کو توڑا گیا ہے، اور ایک کی جگہ اگر 4 کھڑے ہیں پی ٹی آئی کے نمائندے، 3 آزاد اور 1 اس کا، اور سب نے پیچھے پرائم منسٹر کی تصویر لگائی ہوئی ہے، مجھے بتائیں لوگ کیا کریں گے؟ کنفیوژن کا شکار ہوں گے نا. پیسے دے کے خریدا گیا ہے، پیسے دے کے ساری گڑبڑ کروائی گئی ہے، پروف کوئی نہیں ہے، لیکن یہ ہمیں پکا یقین ہے کہ سب کچھ ایسے. اچھا، فواد صاحب نے یہ کہا ہے کہ اگر مریم نواز صاحبہ کی میڈیا کوریج بند کی جائے تو وہ ان کی سیاست ختم ہو جائے گی. اس سے پہلے خان صاحب بھی تو ظاہر ہے پی ٹی آئی نے بھی بہت ہی ایج لیا میڈیا کا، وہ بالکل عیاں تھا. تو کیا سمجھتے ہیں کہ پاکستانی سیاست اب میڈیا کے سہارے پہ چل رہی؟ پہلے خان صاحب لے رہا تھا ایج، ابھی اس کو مریم صاحب. لیکن پہلے اس میں یہ ہوتا تھا کہ ٹی وی پہ خبر آ گئی، ایک پی ٹی وی ہوتا تھا یا اخبار میں آ گئی، لوگ اس کے تھرو چل رہے ہوتے تھے. لیکن اس کے باوجود آپ نے دیکھا کہ بھٹو کی کمپین کیسی تھی. پشاور میں ایک بندہ قتل ہوا تھا اور اس پہ بھٹو نے جو مہم چلائی وہ ایوب خان اتار دیا. اس وقت کوئی میڈیا اس طرح کا ایکٹیو نہیں تھا، کچھ نہیں تھا، لیکن لوگوں تک خبر پہنچ جاتی ہے. بات یہ ہے کہ مریم نواز کی اگر میڈیا کے تھرو ہے تو ہے، ڈیفینیٹلی ہے، کیونکہ آج کل میڈیا صرف ٹی وی میڈیا نہیں ہے. آپ کو پتہ ہے کہ سوشل میڈیا اتنا اسٹرانگ ہے کہ ایک چیز چلتی ہے اور سیکنڈوں میں وہ لاکھوں لوگوں کے پاس پہنچ جاتی ہے. تو سیاست تو چونکہ کام ہی اس طرح کا ہے کہ آپ یو وانٹ ٹو ایکسپوز دا پرسن، تو آپ کو یہ ہوتا ہے کہ اس کی ویکنیسز کو زیادہ سے زیادہ سامنے لے کے آئیں. تو سب لوگ کر رہے ہیں یہ کام اپنی اپنی جگہ پہ، لیکن میں سمجھتی ہوں کہ ابھی بھی پرائم منسٹر کی بہت عزت ہے. لوگ ابھی بھی یہ سمجھتے ہیں کہ جو مہنگائی یا جو چیز ہوئی ہے اس میں پرائم منسٹر کا اپنا ہاتھ نہیں ہے. وہ بے ایمانی نہیں کر رہے، وہ کوئی چوری نہیں کر رہے، وہ پیسہ باہر نہیں بھیج رہے، وہ جائیدادیں نہیں بنا رہے. انہوں نے جو بنگالہ بنایا وہ اپنی کرکٹ کی آمدنی سے بنایا، اس سے بہت پہلے کی بات ہے یہ ساری. تو میرا نہیں خیال کہ لوگ جو ہے نا ان سے ڈس ہارٹنڈ ہے. ایک تھوڑی سی ظاہر ہے مہنگائی کی وجہ سے لوگ پریشان ہیں. اگر ہم مہنگائی کو کم کر لیں کسی نہ کسی طرح، جیسے انہوں نے پرائم منسٹر نے کہا ہے کہ اگلے 3 مہینوں میں ہم کم کر لیں گے، تو آپ یقین کیجئے کہ اس وقت بھی لوگ ووٹ پرائم منسٹر کو ہی دیں گے، عمران خان کو. کورم جو نہیں پورا ہے وہ بھی کوئی مجبوری ہے، جس طرح آپ نے آئی ایم ایف کی یا گیس کی باقی ساری آپ نے وہ مجبوریاں بتائیں. کورم بھی نہیں پورا ہو رہا ہے، کوئی اس میں نہیں، اس میں کوئی مجبوری نہیں. یہ لوگ جان کے نہیں آ رہے، یا تو یہ پریشر ڈال رہے ہیں وزیر اعظم کے اوپر اس طرح، کیونکہ جب ان کو ٹکٹ نہیں دیا جاتا تو یہ بہت زیادہ روتے گاتے ہیں اور بہت زیادہ سفارشیں لگاتے ہیں، اور پتہ نہیں کس طرح پھر ان کو ٹکٹ ملتا ہے. جب ٹکٹ مل جاتا ہے تو دے ٹیک اٹ فار گرانٹیڈ، اور وہ نہیں آ رہے اسمبلی میں. تو اس کی وجہ سے ہوتا ہے. ظاہر ہے ہر روز اپوزیشن نے تو ایک تہیہ کر لیا ہے نا، ابھی اجلاس شروع نہیں ہوتا اور وہ فوراً کال کر دیتے ہیں. لوگ آتے ہیں، دیر سے بھی آتے ہیں. پی ٹی آئی والے دیر سے آتے ہیں. نہیں آتے تو لوگ تو ہمارے بھی ہوتے ہیں، لیکن اتنے نہیں ہوتے. ان کے بھی اگر کاؤنٹ کریں تو کم ہوں گے، لیکن ان کے تو ظاہر ہے ضرورت نہیں ہے کہ ان کا. تو ٹھیک ہے نصرت واحد صاحبہ، بہت شکریہ آپ نے ہمیں ٹائم دیا. ناظرین ہتے وٹھوں دا مختصر بریک بعد حاضر تھی.
नाज़रीन वेलकम बैक। नाज़रीन हिन वक्त असांखे टेलीफोन लाइन ते जॉइन कयो आहे सेनेटर रहमतुल्लाह काकड़ साहब, जंहिंजो ताल्लुक़ JUS आहे ऐं अॻूणो वफ़ाक़ी वज़ीर आहे। अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह साहब। वालेकुम सलाम जनाब। रहमतुल्लाह साहब, ये बताएं, एक तो आपको मुबारक हो, KPK में बलदियाती इंतखाबात में शानदार कामयाबी आपने हासिल की है, तो ये इस कामयाबी से आप क्या समझते हैं कि जो हुकूमती दावा थी तो क्या वो दावा मनफी रेटिंग में जा रही है, क्योंकि जो बाई इलेक्शन थी उसमें भी PTI को कोई खातिर ख्वाह कामयाबी हासिल नहीं हो सकी है, क्या कहेंगे? गुजारिश ये थी, पहले तो बहुत शुक्रिया आपका, आपके टीवी का, आपके साथियों का। ये बात तो रोज रोशन की तरह आया थी कि खैबर पख्तूनख्वा रोज अव्वल से ही JUI का गढ़ रहा है। ये अलग बात थी कि गुज़िश्ता इलेक्शंस में कुछ मैनोरिंग और मैनिपुलेशन वगैरह ऐसी हुई है कि उसमें आउटसाइडर जो है वो अननोन फिगर जो है वो उनको सीटों पे लाया गया। तो और फिर ये तो एक खुला रोज़ रोशन की तरह आया बात है कि एक आम आदमी लोकल बॉडीज इलेक्शन जो है वो तो एक कॉमन मैन को रिप्रेजेंट करते हैं और गली गली मोहल्ला मोहल्ला घर घर तहसील यूनियन डिस्ट्रिक्ट सबको, तो उसमें आवाम ने अपना फैसला दे दिया है। वैसे भी नेशनल लेवल पे भी आम आदमी की जिंदगी जो है वो तो अजीरन बन चुकी है। लोग नाने शबीना के मोहताज हो गए हैं। लॉ एंड ऑर्डर की सिचुएशन का क्या हुआ, अनएम्प्लॉयमेंट अपने उरूज पे है, तो ये चीजें तो फैक्ट है, ग्राउंड रियलिटीज हैं। काकड़ साहब, ये बताएं कि अब ये सूरत हाल है तो क्या लॉन्ग मार्च जो होगा PDM का वो एक डिसाइसिव साबित हो सकता है, क्योंकि अभी अवाम का जो फैसला है वो भी आ चुका है? जब अवामी फैसला आ जाता है तो फिर उसके सामने कोई भी चीज नहीं रुक सकती है। ज़ाहिर है एक डेमोक्रेटिक प्रोसेस था और किसी हद तक हम कह सकते हैं कि ये बिल्कुल साफ वो था। अब इसके आगे जितने भी खसो खशाक होंगे वो इसमें बह जाएंगे, वो इसके सामने नहीं रुक सकेंगे। हम और आप सब एक आम लाइफ से ताल्लुक है हमारा, यानी इस वक्त 50 रुपए वाली चीनी लोगों ने अपनी आंखों से देखा कि 150 में बिकी। 70 रुपए पेट्रोल इस वक्त 140 में बिक रहा है पर लीटर, यानी आटा 30-35 रुपए से लेके 70 से 80 रुपए तक पर किलो बिका। गैस के नर्ख आसमान तक पहुंच गए। बिजली तो ऐसा भी हुआ है कि एक हफ्ते के अंदर 2-2, 3-3 मरतबा इनको ये रेट्स बढ़ा रहे हैं। और फिर हमारे जो फाइनेंस मिनिस्टर साहब से हमारे कोलीग हैं, दोस्त हैं, भाई है, लेकिन उन्होंने ऐलान कर दिया है कि अब हम इसको हर महीने 4-5% बढ़ाया करेंगे। और मेडिसिन की वो जो है कीमतें वो 500% इन्होंने बढ़ा दी हैं। तो ये कहाँ जाके ये चीजें रुकेंगी? अनएम्प्लॉयमेंट का क्या आलम है? वो 1 करोड़ नौकरियां कहाँ गई? वो 50 लाख घर कहाँ गए? वो जो बाहर से वो बाज हमारे PTI के दोस्त जब बूट टेबल पे रख के बात किया करते थे टॉक शोज में कि बाहर के मुल्कों से लोग नौकरियां मांगने आया करेंगे, क्या हालत है? अब ये जो इस्लामाबाद जैसा जो हमारा पूरे पाकिस्तान का दिल है, हमारा फेडरल कैपिटल है, उसमें अगवा बराए तावान की केसेस होने लगे हैं, टारगेट किलिंग शुरू हो गई, दिन दिहाड़े घरों में डाके पड़ रहे हैं। ये सब बेरोजगारी और गुर्बत और लाकानूनियत और हुक्मरानों की नाअहली और वीक कमांड की वजह से है। काकड़ साहब, आपने जो ये बात पोर्ट्रे की है और ज़रदारी साहब ने भी कहा है कि हम लाहौर में आके खेमे लगा रहे हैं और इस्लामाबाद में जाके जदोजहद करेंगे, तो PDM का प्लेटफॉर्म भी है,
تو کیا اپوزیشن اب کوئی نتیجہ خیز جدوجہد کی طرف جا رہی ہے یا علامتی احتجاج ہوگا اور اس حکومت کو اپنا جو مدعا ہے عمران خان صاحب کو بینگا وزیر اعظم وہ پورا کرنے دیا جائے گا؟ دیکھیے اب تو چیزیں علامتی نہیں رہی، ویسے بھی ان کے 4 سال پورے ہونے کو ہیں، مہینے 2-3 بعد ان کے 4 سال پورے ہو جائیں گے، آخری سال ویسے ہی الیکشن کا ہوتا ہے، لیکن اب عوام کے صبر کا پیمانہ لبریز ہو گیا ہے، اور جتنی بھی اپوزیشن ہے چاہے وہ کسی بھی نام سے، ان کے لیے اب اور کوئی راستہ نہیں ہے کہ ہاتھ سے ہاتھ ملائیں اور کندھے سے کندھا ملا کے چلیں اور پھر کوئی حل نکالیں، ورنہ آپ دیکھیں انفلیشن ریٹ کیا ہے، آپ ڈالر کا ریٹ دیکھیں 115 یا 17 سے اس وقت 180 کراس کر چکا ہے، اور یہ 200 تک اس کو بھائیوں کا پروگرام ہے کے ساتھ کھینچنے کا۔ ہمارے اسٹیٹ بینک کے گورنر صاحب ادب عرض کروں گا کہ ان کو اب پورے پاکستان میں کوئی بندہ نہیں ملا کہ وہ وہاں سے ہمیں بندہ بھیجے گا، جن کا ٹریک ریکارڈ یہ ہے کہ باقی ملکوں میں جہاں جہاں وہ رہے ان کی اکانومی کا بیڑا غرق کر کے ہیں، اب ہم ہی رہ گئے تھے، ہم تو پہلے ہی اس پہ تھے، ہم تو کچکول توڑنے والے تھے، ہم تو خودکشی کو ترجیح دینے والے تھے۔ ہمارے جو پرائم منسٹر صاحب خان صاحب فرمایا کرتے تھے کہ خودکشی کروں گا، IMF کے پاس نہیں جاؤں گا، اب تو 1 ارب ڈالر کے لیے ہم بھیک مانگتے پھر رہے ہیں اور کوئی ہم پہ ٹرسٹ نہیں کر رہا ہے۔ ہم نے اپنے ہائی ویز کی خبریں ہیں کہ اس کو مورگیج کر رہے ہیں، ہمارے رپورٹس جو ہیں وہ اس کو ہم جو ہمارے نیشنل ایسٹس ہیں ان کو ہم IMF اور ورلڈ بینک اور فورن جو ایجنسیز ہیں ان کے پاس ہم رکھ رہے ہیں۔ یہ کیا اگر عام آدمی کو اس کا پتہ چل گیا ایسا طوفان آئے گا کہ یہ پھر پولیٹیکل پارٹی سے بھی نہیں رکے گا، یہ ہم ملک کو بیچنے چل پڑے ہیں۔ کاکڑ صاحب، آپ نے انفلیشن کا ذکر کیا، آپ نے IMF کا ذکر کیا، تو ایک گورنمنٹ منی بجٹ کی تیاری کر رہے، آپ کیا سمجھتے ہیں کہ ماضی میں عمران خان صاحب کہتا تھا کہ ہر 3 ماہ بعد منی بجٹ آ جاتا ہے، حکومت بجٹ کو مینج نہیں کر پا رہی ہے، تو اب وہی بات ریپیٹ ہو رہی ہے جو خان صاحب جس پہ خدشہ ظاہر کرتا تھا؟ میری گزارش یہ ہے، میں بڑی مؤدبانہ گزارش کروں گا حکومت سے کہ ذرا، اور پھر یہ تو یہ جو میڈیا ہے وہ ان کے اپنے جو ایکشن تھے وہ ذرا ریپلے کر کے دکھائیں۔ جب یہ فرمایا کرتے تھے کہ اگر تیل 1 روپیہ بڑھ جائے تو اس مینس کہ وہاں کا پرائم منسٹر چور ہے، تو اب ہم تو کچھ نہیں کہتے، یہ خود کہیں کہ یعنی آپ نے 100+% جو ہے وہ آپ نے تیل کی قیمتیں بڑھا دی ہیں۔ کچھ خدا کا خوف کرے، کچھ لوگوں پہ ترس کھائیں، جان چھوڑیں لوگوں کی، صرف قوم کو گالیاں دینے سے یا پولیٹیکل لیڈرز کے یا پولیٹیکل اپوننٹس کو برا بھلا کہنے سے آپ کی اکانومی ٹھیک ہونے کو نہیں ہے۔ لوگ ہنس رہے ہیں ہم پہ، آپ دیکھ لیجئے کہ ہمارا ایک بڑا ہی قریب جو اسلامی ملک ہے سعودی عرب، وہ آپ کے یہاں کوئی 20 بلین ڈالر کی اس کی پلاننگ تھی کہ وہ یہاں انویسٹ کرے گا، اور ہمارے پڑوسی ملک انڈیا میں جا کے وہ 200 ارب US ڈالر جو ہے وہ انویسٹمنٹ کرنے کے وہ ایگریمنٹ بھی کر چکا ہے۔ سی پیک کو دیکھ لیجئے، ہم بلوچستان سے تعلق رکھتے ہیں، قربت گوادر سے جو ہمارے دوست آتے ہیں جو ہمارے پارلیمنٹیرین ہیں، ٹوٹلی کام رک گیا ہے، لا اینڈ آرڈر اس قدر آؤٹ آف کنٹرول ہو گیا ہے کہ ہمارے جوان اس میں شہید ہو رہے ہیں، پبلک شہید ہو رہی، ایون کوئٹہ شہر میں آپ دیکھ لیجئے ہمارا مشہور بزنس روڈ ہے کنداری بازار، اس میں دن دہاڑے دھماکے ہو رہے ہیں۔ تو یہ ان کی بس کی بات نہیں ہے حکومت چلانا۔ بے شک ایک اچھا کرکٹ پلیئر ہونے کا یہ مطلب تو نہیں ہے کہ وہ ایک اچھا نیشنل لیڈر بنے گا، ہم ریسپیکٹ کرتے ہیں۔ ٹھیک ہے، رحمت اللہ کاکڑ صاحب بہت شکریہ، آپ نے ہمیں ٹائم دیا۔ ناظرین ہی شو تاں ڈٹھو ایندڑ راجدھانی ٹائم میں کے نئے موضوع سان گڈ حاضر تھینداسوں۔ پنجے میزبان گوہر گانگرو کے اجازت ڈیندا، اللہ حافظ۔